प्रदेश के मुखिया जम्मो भाई बहिनी मन ला पोरा तिहार के दिही शुभकामना। सीएम कहिस, बाबू मन नंदिया बइला दौड़ाही अउ नोनी मन जांता पोरा खेलही। ठेठरी खुरमी संग हमन अपन संस्कृति अउ परंपरा ला याद करबो अउ ओखर महत्व ला नवा पीढ़ी ला समझाबो। प्रदेश भर के बाजार मन म दिखिस पोरा तिहार के रंग। माटी के खिलौना, नंदिया बइला अउ पोरा के सजे दिखिस बाजार। नंद कुमार बघेल द्वारा एक वर्ग विशेष के खिलाफ करे गए टिप्पणी म मुख्यमंत्री भूपेश बघेल के आइस बयान, कहिस सरकार म कोई भी कानून ले नइ हे ऊपर, फेर चाहे वो मुख्यमंत्री के 86 साल के पिता काबर न हो। ए संबंध म पुलिस द्वारा विधि सम्मत कार्रवाई सुनिश्चित करे जाही। रायपुर एसपी के होइस तबादला, प्रशांत अग्रवाल ला बनाए गइस रायपुर के नवा एसपी। उहें बद्री नारायण मीणा बनिस दुर्ग के नवा एसपी, त अजय कुमार यादव ला बनाए गइस पुलिस मुख्यालय रायपुर म उप महानिरीक्षक। कोरबा के जैतखाम परिसर म जहरीला करैत सांप ल घर वाला मन मार के जला के घर के बाहिर फेंक दिए रहिन, जेला शराब के नशा म दू लोगन चखना के रूप म भूंज के खा लिहिन। दुनों के हालत बने हुए हे गंभीर। जिला अस्पताल म दुनों के चलत हे इलाज। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास म आयोजित तीजा पोरा तिहार के अवसर म महिला एवं बाल विकास द्वारा संचालित पोषण रथ ल हरा झंडा देखा के कई जिला के भ्रमण बर करिस रवाना। ए रथ कई गांव म भ्रमण कर पोषण के दिही संदेश। आरडी स्कूल के कार्यक्रम म पहुंचे प्रदेश के मुखिया करिस बड़का घोषणा। अब प्रत्येक जिला म स्वामी आत्मानंद हिंदी मीडियम स्कूल के करे जाही स्थापना। इंग्लिश मीडियम स्कूल के जैसे ही मिलही सुविधा। कवर्धा जिला के प्रसिद्ध रानी दहरा जलप्रपात म पानी के बहाव अचानक तेज होए ले फंसिन सैकड़ों पर्यटक। सुरक्षा के कोनो व्यवस्था नइ होए ले आसपास के ग्रामीण के मदद ले रस्सी के सहारा नदी ल पार कर सुरक्षित जगह पहुंचे म पर्यटक रहिन कामयाब। करीब 4-5 घंटा तक फंसे रहिन पर्यटक। अउ बिलासपुर सीपत के अतिरिक्त तहसीलदार तुलसी राठौर ल लिपिक द्वारा धमकाए अउ वसूली के मामला आइस आघू। सीपत थाना प्रभारी बताइस, अतिरिक्त तहसीलदार तुलसी ह अपन शिकायत म बताइस कि तहसील कार्यालय म अपन काम से आए लोगन लिपिक भरत लाल सूर्यवंशी के लगातार करत रहिन शिकायत। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय।